सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के इजराइल में भव्य स्वागत कयल गेल। उनकरा देल गेल इजराइल के सर्वोच्च सम्मान। आज से राज्यसभा के सीट लेल नामांकन शुरू, वोटिंग 16 मार्च के करावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के इंस्टाग्राम पर 10 करोड़ हत फॉलोवर, ई विश्व के पहला नेता हत। बिहार में बनावल जायत शिव सर्किट, केंद्र के भेजल गेल प्रस्ताव। पद्म अवार्ड से सम्मानित लोग के आर्थिक सहायता पर विचार कर रहा है बिहार सरकार। अभी मुक्तेश्वरानंद के शीश महल में बनल स्विमिंग पूल पर बोलल है शंकराचार्य के शिष्या नील मणि। राजद एमएलसी सुनील सिंह जब कहलन कि सदन में दारू मंगावल जाए, तब सत्ता पक्ष कहल कि ऐसे में जाय पड़त जेहल। बिहार के पूर्व मंत्री पूर्णमासी राम के होयल 75 बच्छर के उम्र में निधन। अनिल अंबानी के 3716 करोड़ के घर के आखिरकार सरकार कैलक कुर्क। अंबा में सड़क धंसे से एगो हाईवा झोपड़ी पर जा गिरल, जहां दूगो बहिन के हो गेल मौत। चौसा बाजार में बरमाला घड़ी दुल्हन के प्रेमी दुल्हन के मारल गोली। भारत नेपाल खुलल सीमा पर चौक चौबंद व्यवस्था कैल जाए। इजरायली संसद में जब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भाषण दे रहलन हल, तब लग रहा हल बीच बीच में मोदी मोदी के नारा। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि पाकिस्तानी प्रधानमंत्री शरीफ कैलन हल उनकरा भी फोन कि दखल दा, न तो मारल जातन 3.5 करोड़ लोग। ब्रिटेन में ईटीए लागू, भारतीय लेल अब ई वीजा है जरूरी। मगध विश्वविद्यालय के आखिरकार भेटायल पुरातत्विक खुदाई के मंजूरी, जकर शुरुआत गुरुआ के दुब्बा गांव से करल जाए। दारू तस्कर के बचावे आयल गया के मेयर के बॉडीगार्ड अजीत के पुलिस कैलक गिरफ्तार। गया जी के मनसरवा नाला के होए पक्कीकरण। मानपुर में अवैध 17 गो मकान पर चलल बुलडोजर। आज से गया भूटान के बीच चले वाला जहाज के सेवा बंद कर देवल जाए। यादव जी लव स्टोरी फिल्म पर गया जी के लोग भी जतौलन है विरोध। आओ अब कुछ खेल के समाचार। सुपर 8 के मैच में आज भारत जिम्बाब्वे से भिड़त। कल न्यूजीलैंड श्रीलंका के 61 रन से हरा के आईपीएल विश्व कप से बाहर कर दिलक। इंग्लैंड से हार के बाद पाकिस्तानी कप्तान आगा के परिवार के भेटा रहा है धमकी। रणजी के फाइनल में जम्मू कश्मीर बनौलक 527 रन। शीतकालीन खेल में टीम चैंपियनशिप के खिताब सेना रखल बरकरार। चल चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।